तो हे राम, बणा दे सबके काम, मेरे भी, इन देखण आळां के भी। कोई अच्छा करेगा, अपणे लिए करेगा भाई, बुरा करेगा, अपणे लिए करेगा। तो भाई मस्त रहो, स्वस्थ रहो, यही प्रार्थना है भगवान तै। तो भाई सर्दी आ गई है, अपणा जाडे के तै बचण का अपणा जुगाड़ करते रहियो। तो भाई ये लुगाई इतना इज्जत का धुम्मा ठा रही हैं कि जिसकी कोई लिमिट नहीं है। इज्जत का धुम्मा क्यूकर ठा रही हैं कि इसा टाइम आ जाएगा इन धोरै। ये वाए बात, हमारे बरग्यां नै भी डर लागण लग गया है कि इनके चक्कर में खानदानी घरां के बाळक भी बिगड़ जाएंगे, उनका भी भविष्य खराब हो जाएगा। इन लुगाइयां के चक्कर में जो सोशल मीडिया पे इज्जत का धुम्मा ठा रही हैं, जो नंगा नाच करण लाग रही हैं, समझ में ही नहीं आ रहा कि या दुनिया चाल क्यूकर रही है। इसा टाइम आओगा कि बेशक तम इब थोड़े से फॉलोअरां खातर, लाइक खातर न्यू सोच रही हो कि तम पीएम बण गई तो तम नहीं मूत भी। आई बात समझ में? तम नहीं मूत भी। क्यूकर जो फॉलोअर थारे खातर ईब है ना, जब थारी या शान ढळ जाएगी ना, तमने को सूंघेगा भी नहीं। आज का कह्या बोल याद राख लियो, गाम गवांड में कित्ते पूछ लियो, सब तमने थूकते पावेंगे, थारे तै गाळ देंते पावेंगे। इज्जत का गंठे बांध राखे तमने तो। ये तमने इतनी इज्जत क्यूकर बेच खाई? थारे बाप दादा की शर्म ना रही। तमने देखा देखी थारी औलाद भी, एक टाइम इसा होगा, थारा घर, कुणबा, पीहर, सासरा थारा ठोकर मारेगा। घणा भूंडा टाइम थारा जब आओगा, जब थारी औलाद थारा ठोकर मारेगी और जब तम किंघे के भी नहीं रहती। उस टाइम देख लियो, थारे ये आदमी, आदमी कुण किसका होया? पराया मर्द किसका होया? किस्से का भी नहीं होया। जो थारे ढूंग्या नै देख के थारे पर लाइक कर दे है, तमने क्यूट बता दे है, नाइस बता दे है ना, रोटी खुआण को नहीं आंता। कम लाइक आ जाओ, कम व्यूज आ जाओ, ढंग का काम कर ल्यो। गंद तै बढ़िया दो भैंस बांध ल्यो। काम करती वीडियो गेरया करो। चार आदमी न्यू कहेंगे, "ए, अपणा काम भी कर रही अर सोशल मीडिया तै भी पीसे कमा रही इज्जत तै।" इब थारे चक्करां में तो म्हारे बरग्यां नै भी डर लागण लाग गया। शरीफ घरां की बहुआं नै भी डर लागण लाग गया कि ये कर के रही है, ये चाल क्यूकर रही है। ये थारी बुआ का बोल याद राख लियो, या थारी बुआ ना गलत नहीं बोल्या करती। या बुआ तो भीत में कै देख कै न्यू बता दे, पड़ोसी कर के रहे हैं, या भी बताऊं। जिस राही चल रही हो, जिस राही तम न्यू सोचो हमारे फॉलोअर, और 20,000 तो छोड़ो, 10,000 फॉलोअर होते ही के साथ तम घरक्यां का डंडा दे दो, म्हारी दुकान करवा दो, हैं? फिर थारी दुकान करवाओ अगला। और दुकान कर कर जा थारा एक आधा को चिथड़ा बेकण भी लायक जा, सूटां की दुकान का, तम तो फिर पाणी नै पापा कहो, थापती ए कोनी किसे नै। फिर तो तमने ब्रांड का, डुप्लीकेट का, ओरिजिनल का, कॉपी का इतना ज्ञान हो जावे। जब ओरिजिनल में और कॉपी में इतना फर्क तम बताए दो हो, तो तम अपने आप तै भी ला लो ना कि तम कॉपी क्यों करो? तम भी तो ओरिजिनल बन के दिखाओ ना, जो तम हो वो ही बन के दिखाओ ना। तम किसी नै कॉपी क्यों करो? क्यों समाज का भट्ठा बैठाण लाग रही हो? पहला दूर दूर के देशां में तै भी आदमी न्यू आगा, हरियाणा, हरियाणा के चीज है, देखण आया करते। शान था एक हरियाणा अपने आप में। जो कल्चर हरियाणे में मिल जाया करता, जो आदमी हरियाणे के आदमी नै सब बढ़िया बताया करते। इब न्यू कह हरियाणे की लुगाई तो नंगी नाचै। इतना दिमाग थारे में आवे कित तै है? इसा टाइम आ जावेगा जब थारी ढल जाएगी, जब तम बुढ़ापे कानी चाल पड़ोगी, जब थारे मेरे में बुढ़ापा आ जाएगा, थारी औलाद बड्डी हो जाएगी, तम घर क्यां भी थारा बहिष्कार कर देंगे, थारा समाज भी थारा बहिष्कार कर देगा, थारी औलाद भी थारा लात मार देगी, तो तम के करोगी फिर? वो थारे आशिक जोन से थारे वह मैसेज पे मैसेज, मैसेज पे मैसेज करे हैं, वह भी थारे काम नहीं आवेंगे। उस टाइम तम फांसी खा के मरोगी, जहर खा लोगी, आत्महत्या करण ते सिवाय थारे धोरै कोई चारा नहीं बचेगा। न्यू ए बकूंगी, न्यू ए गाल बकूंगी, इन रांडियां ने कति नाश कर दिया। इन रांडियां ने म्हारे बरग्यां का घर में तै लिकड़ना मुश्किल कर दिया। अगर गेहूं पिसेगा और गेहूं में घुण हो रहा होगा ना, तो वो घुण गेल पिसेगा। तो अगर एक लुगाई खराब है ना, तो वाहे बात है, सारी ऐसी होंगी। अगर एक भैंस कीचड़ में धस के चालेगी ना, और 100 भैंस खड़ी है, उनके बीच के लिकड़ेगी, तो नू नी बेरा किस किस ने धांस के लिकड़ेगी। कि एक भैंस सोया न लवाड़े, वो बात सुनी होगी। असल में इसी इसी बात तो थारे याद भी कोनी। इब तो हाई प्रोफेशनल की उसमें बड़गी ना तम। जित्ते नून पड़े ते कुआ अर नून पड़े ते झेरा, लिकड़न ने भी तमने राह नी पांदा। जब तक पैसा आ रहा है ना, जब तक तो तम राम ने भी नहीं थापती। टाइम इसा भी आवेगा, पुराने दिन भी याद आओगे थारे। पली थी, बड़ी हुई थी, माँ बाप ने पाली पोसी थी, वे दिन भी याद आवेंगे। उस टाइम थारा शरीर भी साथ ना दे, यो भी थक जाएगा। इसा काम कर ल्यो, थारी औलाद तमने देख के न गर्व महसूस करे, इसा काम मत करो, थारी औलाद तमने देख के शर्म महसूस करे। 16 आने बात साची कहा करूँ मैं, बुरी लागे तो लागे जाओ। इब कुछ भी कह लो, मानण आले ने तो ढंग की बात सै, ना मानण आले ने तो बकवास लागे है। को माने तो ज्ञान और ना माने तो बकवास। ये बकवास कह लो चाहे ज्ञान कह लो, एक सीख कह लो कि थारे तो मैं सीख दे रही। एक मास्टर पूरी क्लास ने पढ़ाया करता। पूरी क्लास में जितने भी 30-35 जितने भी बालक होया करते, सब तै एक बाडे तै पढ़ाया करता सबने। उसमें तै कुछ कुछ बच्चे सरकारी नौकरी पर जांदे, कोई प्राइवेट पर जांदे, कोई अपना बेचारा खेती बाड़ी करता। आई बात समझ में? मैंने के कहना चाहूँ, मैं यो कहना चाहूँ, मास्टर, टीचर, अध्यापक पढ़ा सके है, या को नहीं बदल सकता। मास्टर हमने पढ़ा पढ़ा सके है, ज्ञान दे सके है, उस ज्ञान ने लेण का काम म्हारा है। मास्टर म्हारी किस्मत नहीं बदल सकता। तो नू मत सोचा करो कि पांच चार उन मत लाग गए तो सारे सरकारी लाग गए। एक आधे ने बेचारे ने खेती भी करनी पड़ जाया करे, एक आधे की बेचारे की दिमाग इसा होया करे कि भाई उसमें पढ़ाई घुसती नहीं। अगर फिर वाहे बात होगी, नू कपड़े काढ़ कर नू गंदे तरीके ते पैसा कमाना इतना ही आसान है, तो भाई ये गामां में खेती क्यों कर रहे हैं? 50-50, 60-60 हजार रुपये ला कर ठेके पर धरती लेवे हैं और सारा दिन कहा कर बोला खेती खसम सेती, उस खेती में कितना मेहनत करनी पड़े है। मैं जाट की बेटी हूँ, मन्ने बेरा है कितनी बारीकी तै काम हुआ है, कितनी मेहनत करनी पड़े है जब जाकर न गेहूं का दाना दिखे है। और वो भी होवे तो होवे, नहीं तो फिर वो ऊपर आले की मार भी पड़ जावे है। तो हमने देखा हमारे माँ बाप किस तरीके तै काम करया करते, म्हारे सासू सुसरे किस तरीके तै काम करया करते, इब भी म्हारी सासू काम करे। तो फिर इतना ही आसान इस पर वो होता है पैसा कमाना कि मतलब इस तरियां, तो फिर तो कोई भी कुछ भी कर सके था। जो अपने आप ने नू कहें कि हम तो पढ़ी लिखी हैं, वे असली में 10वीं फेल हैं। जो अपने आप ने हाई प्रोफाइल की बतावे हैं, वे 10वीं फेल है। कि अगर जब सीख नहीं लेती, सीख तम देण का काम नहीं कर रही, एक अगर सूट बेच रही है, 500 का सूट ना 1500 का दे, अगले की खाल तार रही है, उसमें भी न्यू सोच लो, तम बहुत गलत काम कर रही हो, तम अपनी अगत में कांटे बो रही हो। कह्या करें, खाओ, इतना खाओ कि आटे में नमक जितना, इतना मत खाओ कि नमक में आटा। अगर हम आटे में नमक डालेंगे तो इतना सा नमक पड़ेगा, रोटी नमकीन हो जाएंगी। अगर हम आटा नमक में डालेंगे तो भाई कितना आटा डालना पड़ेगा, न्यू देख लो। तो उस हिसाब तै बात समझ लो तम। खाओ, दुकान है, दुकानदारी का काम इसा होया करे, मार्जिन, बिना मार्जिन कोई काम नहीं होया करता। कि अगर हम ठेके पे ज़मीन भी दें, उसमें भी हम अपना मार्जिन देखेंगे कि भाई हमने ठेके पे ज़मीन दे दी तो उसमें हमने के बचेगा और आगे हम किस तरीके तै काम करेंगे। तो मार्जिन देख के तो सब काम करें। कोई भी दुकान आला, कोई भी कुछ भी बेच रहा है या कुछ भी कर रहा है, कोई भी सेल कर रहा है, कोई भी कंपनी है, मार्जिन बिना काम नहीं करेगी। तो भाई सुहांता सुहांता खा लो, ठीक। तो भाई आज के लिए इतना ही। समझ में आ जा तो भाई हाथ जोड़ू हूँ सब आगे, समझ लियो मेरी बात ने। नहीं तो म्हारी औलाद कहना बोले, वा कहा करे ना कि आज अगर हम गलत काम करें तो कल हमारी औलाद हमने वो ये आईना दिखा देगी कि जब सासू जवान थी तो धरती काट के धरती कि मैं तो न्यारी होऊंगी, न्यारी होऊंगी। और जब बहू आ जा है और जब बहू बेटे ने कहवे है कि मैं न्यारी होऊंगी, तो वा सासू न्यू कहे, नहीं बेटी, बंधी बुहारी जिसा स्वाद किते नहीं। उस टाइम उसने बुद्धि आ जा है। सारी जिंदगी गाल गए जब उसने बुद्धि आवे। तो या बात मैं थारे तै न्यू समझाना चाह रही हूँ, बूढ़े होंगे जब थारे या बात समझ में आवे कि थारी बुआ के कहा करती। ठीक, तो आज के लिए इतना ही। सारियां ने राम राम। अच्छी लागे तो भी ठीक, और ना लागे भाई तो भी ठीक, क्योंकि कमेंट बॉक्स मैंने बंद कर रखा है। किसी की फालतू की बकवास सुनने की मेरी कोई जुगाड़ है नहीं मेरा इतना फालतू की बकवास सुनने का।